ह्रीं ह्रों सः सूर्याय नमः स्वाहा। ॐ ह्रां ह्रीं ह्रों सः सूर्याय नमः स्वाहा। ॐ ह्रां ह्रीं ह्रों सः सूर्याय नमः स्वाहा। ॐ ह्रां ह्रीं ह्रों सः सूर्याय नमः स्वाहा। हे सूर्य कृजामहे स्वाहा। अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिता छाया उषा सूर्याय नमः स्वाहा। अदाः चंद्रग्रहो चंद्रार्षेद संप्राप्ते चंद्रहोमां जगालये चंद्रहोमो श्रद्धवान् नामस्य मनः पीडोपशान्तये जलसम्मत समस्त व्याधि पीडोपशान्त व्यवहार पीडोपशान्तये नमः स्वाहा। ॐ आप्याया सुसमेदने विश्वतस्य अवृष्ट्यं भवामासंगते नमः स्वाहा। ॐ क्रां क्रीं क्रों श्रां श्रीं श्रों सहचन्द्राय नमः स्वाहा। ॐ श्रां श्रीं श्रों सहचन्द्राय नमः स्वाहा। ॐ श्रां श्रीं श्रों सहचन्द्राय नमः स्वाहा। हे चंद्रगजामहे स्वाहा। देवता प्रत्यदेवता सहिता रोहिणी समेत नमः स्वाहा। अथ कुजग्रहो कुजार्षेद संप्राप्ते कुज होमां जकारयेत् कुजो होमो शब्दवान् नामस्य रोगपीडोपशान्तये ऋणपीडोपशान्तये नमः स्वाहा। ॐ दक्षिणमूर्धा दिव्यकगणपतिः प्रियमयं मयं मापागं प्रेतागं सिदन्वते नमः स्वाहा। ॐ क्रां क्रीं क्रों सह कुजाय नमः स्वाहा। अधिदेवता प्रत्यदेवता सहिता शक्ति समेत कुजाय नमः स्वाहा। ॐ क्रां क्रीं क्रों सह कुजाय नमः स्वाहा। ॐ क्रां क्रीं क्रों सह कुजाय नमः स्वाहा। हे कुजकृजामहे स्वाहा। अधिदेवता प्रत्यदेवता सहिता शक्ति समेत कुजाय नमः स्वाहा। अदादाः अतवनग्रहो उदारशेद संप्राप्ते पुरहोमां जगालयेत् पुरोहोमो शब्दवान् नमस्य बुद्धिवीडोपशान्तये नमः स्वाहा। ॐ उत्पुज्य स्वाग्ने व्रजागृहेणानिष्टापूर्ते सकं सृजे दामयं च पुनः कृण्वस्माता स्वेदन्तवेदग् स्वाहा। ॐ ब्राह्मणीं ब्रोसबुधाय नमः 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 स्वाहा। अधिदेवता प्रत्यदेवता सहिता श्री ज्ञानादेवी समेता बुधाय नमः स्वाहा। अथ गुरुग्रहों ॐ गुरुवार्षेद संप्राप्ते गृहोमां जगालयेत् गृहोमो शब्दवान् नामस्याः पुत्रपीडोपशान्तये अधिकारगणपीडोपशान्तये नमः स्वाहा। ॐ बृहस्पतिवादे कृतमज्जनेषु यद्धे देवसत्तादु प्रदादस्माददेवतेषु स्वाहा। ॐ ह्रां ह्रीं ह्रों सह गुरवे नमः स्वाहा। ॐ ह्रां ह्रीं ह्रों सह गुरवे नमः स्वाहा। ॐ ह्रां ह्रीं ह्रों सह गुरवे नमः स्वाहा। ॐ अधिदेवता प्रत्यदेवता सहिता श्री तारादेवी समेता गुरवे नमः स्वाहा। अदादाः शुक्रग्रहो शुक्रार्षेद संप्राप्ते शुक्रहोमां जगालयेत् शुक्रहोमो शब्दवान् नमस्य कलत्रपीडोपशान्तये सुश्रुतनैपुण्यपीडोपशान्तये नमः स्वाहा। ओम शुक्रंते अन्य जगतंते अन्य द्विजरूपे हरि ज्योतिवासी विश्वा हिमाया अवसमुद्राते पोषण्यात स्वाहा। ओम ह्रां ह्रीं ह्रों सह गुरवे नमः स्वाहा। ओम द्रां ह्रीं ह्रों शुक्राय नमः स्वाहा। ओम द्रां ह्रीं ह्रों सह शुक्राय नमः स्वाहा। ओम द्रां ह्रीं ह्रों सह शुक्राय नमः स्वाहा। अधिदेवता प्रत्ययदेवता सहिता श्री सुकीर्ति समेत शुक्राय नमः स्वाहा। अदादाः शनैश्वर ग्रहो शन्यार्षेद संप्राप्ते शनि होमां जगालयेत् शनि होमो शब्दवान् नमस्याः प्राणपीडोपशान्ते वामोपति परमादगण्डपीडोपशान्तये नमः स्वाहा। वां शनग्निरग्निरस्करस्सन्नस्करः सूर्यः संवातो वात्परमावसुधा नमः स्वाहा। ॐ क्रां क्रीं क्रों सहस्रेश्वराय नमः स्वाहा। ॐ क्रां क्रीं क्रों सहस्रेश्वराय नमः स्वाहा। अधिदेवता प्रत्ययदेवता सहिता ज्येष्ठादेवी समेता श्रेश्वराय नमः स्वाहा। राहुग्रहो राह्वर्षे संप्राप्ते राहोमां जगालयेत् राहोमो शब्दवान् नमस्याः यजमान्यनां चक्षुपीडोपशान्तये नरघोषपीडोपशान्तये नमः स्वाहा। ॐ कयानचन्द्र आभोदोति सदावृतस्सकाः कयासयावृता नमः स्वाहा। ॐ ब्राह्मणी ब्रह्म सराहवे नमः स्वाहा। ॐ ब्राह्मणी ब्रह्म सराहवे नमः स्वाहा। ॐ ब्राह्मणी
प्रों सराहवे नमः स्वाहा अधिदेवता प्रत्ययदेवता सहितकराल सुखराहवे नमः स्वाहा अथ केतुगणानां वाक्येतु हरिषे सम्प्राप्ते केतु होमान्तकार्ये केतु होमहोश्चमजमान्यनमज्ञानपीडोपशान्तये नमः स्वाहा वां केतुं क्रन्वन्न केतवे पेशमर्या पेशसे शमशुद्भिर्यायिदा नमः स्वाहा वां प्रां प्रीं प्रों केतवे नमः स्वाहा वां प्रां प्रीं प्रों सहकेतवे नमः स्वाहा वां प्रां प्रीं प्रों सहकेतवे नमः स्वाहा वां प्रां प्रीं प्रों सहकेतवे नमः स्वाहा ये केतु प्रजामहे स्वाहा अधिदेवता प्रत्ययदेवता सहिता चित्रायकास्मेन केतवे नमः स्वाहा आदित्या च सोमाय मङ्गलाय गुणाय च गुरुशङ्करभ्यश्च राहवे केतवे नमो नमः स्वाहा इंद्राण समेत इंद्रदिक्पालकाय नमः स्वाहा स्वाहा समेत अग्निदिक्पालकाय नमः स्वाहा श्यामलादेव समेत यमदिक्पालकाय नमः स्वाहा दीर्घा समेत नैर्दिक्पालकाय नमः स्वाहा भद्रकाल समेत वरुणदिक्पालकाय नमः स्वाहा अंजनादेव समेत वायुदिक्पालकाय नमः स्वाहा चित्ररेखा समेत कुबेरदिक्पालकाय नमः स्वाहा पार्वतीदेव समेत ईशान्यदिक्पालकाय नमो नमः स्वाहा वामदादाः मनोमयात्मस्वाधि विश्वस्य पंचब्रह्मणे नमो नमः स्वाहा आदिशक्ति पराशक्ति इच्छाशक्ति क्रियाशक्ति ज्ञानशक्ति पंचमहाशक्ति नमो नमः स्वाहा सज्जोजातवामधे रघोपी संय पंचमुखाजे नमो नमः स्वाहा ओम ब्राह्मी माहेश्वरी कौमारी वैष्णवी वाराही माहेन्द्री चामुंडी महालक्ष्मी अष्टमां प्रकाशे नमो नमः स्वाहा ओम मरीचि अत्रि अंगिरस्य पुलः पौलस्य पौलः कश्यपा दक्ष गंगुरु नमः ब्रह्मणे नमो नमः स्वाहा ओम क्षेत्रबालकानां मध्यं दौतं दृढीमहे होतारं विश्ववेदसं असकृत स्वाहा आप्ताय इदं नमो नमः ओम नमो अस्तु सर्पेभ्यो ये के च पृथिवीमणो ये अन्तरिक्षे दिवितेभ्यो सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा ये रोचनो दिवो ये वा सूर्यस्य रश्मिषु येषामस्कुतः कृतन्तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा या इषवो यातुदानानां ये वा वनस्पतिगुम्रणु ये वा वटेशसेरते तेभ्यः सर्पेभ्यो नमो नमः स्वाहा यदगं सर्पेभ्यो रसजुष्णो आश्रेषा येषामणियन्ते चेतः ये अन्तरिक्षं पृथिवीं क्षीयन्ति तेन सर्पा सुहमागमिष्टा नमः स्वाहा ये रोचनो सूर्यास्यावसर्प ये दिवं देवी वनसञ्चरन्ति येषामाश्रेषायन्ति कामं नमः स्वाहा तेभ्यो सर्पेभ्यो मदमज्जुहोमि निकृष्टैरसमायुतैः काले हृत्वमापन्नैः इन्द्राया हि सहस्रतुः अग्निं रिम्राजश्रिवसनः वायुस्वेदसगन्धृकः संवत्सरो विषुवर्णैः नित्याजनचरास्तवाः सुब्रह्मण्योगुं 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 नमः स्वाहा सुब्रह्मण्येश्वराय नमो नमः मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपाय च अंशतो स्वरूप अक्षराजायते नमो नमः स्वाहा ओम जयन्ते मंगलाकाले भद्रकाले उमारणे दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते नमः स्वाहा ओम नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्नि रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन् महादेवाय नमो नमः स्वाहा सर्वं श्री रुद्रदेवता पादारविन्दार्पणमस्तु उत्तरपरिशेषं कृत्वा उत्तरपरिशेषं कृत्वा अदितेन मन्यस्वाहा अदितेन मन्यस्व अनवतेन मन्यस्व सरस्तेन मन्यस्व देवसप्रासावीः इति समन्तताः ओम भूस्वाहा ओम भुवस्वाहा ओम सुवस्वाहा ओम भूर्भुवस्वस्वाहा स्वस्वे प्रजापतये नमः అక్షరం తీసుకొని నమస్కారం చేస్తుందండి పూర్వ సంకల్ప జమానస్య గోత్రస్య నామధేయాయాస్యాః మనస్సంకల్ప సమస్త కార్య సఫలీకృతావల సిద్ధ్యర్థం రుద్రదేవతా సహిత శ్రీ మాతా చాముండి అనుగ్రహ ప్రసాద సిద్ధ్యర్థం ఆరుద్ర నక్షత్రయుక్త అష్టమ్యాయాం విశేషతః అష్టమ్యా అస్య అష్టమయుక్త
आरुद्राण क्षेत्रं अष्टम्यायां विशेष रुद्रसहित चंडी होमांचमहं करिष्ये प्रथमे चंडी प्रारंभार्थे कुंजिका सस्याः कुंजिका स्तोत्र विधानेन यथाशक्ति होमांचमहं करिष्ये। ओम जयंती मंगलकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते नमः स्वाहा। ओम शिवोवाच सुरदेवी प्रवक्ष्यामि कुंजका स्तोत्रमुत्तमं येन मन्त्रप्रभावेन चण्डी जापस्वभो भवेत् नमः स्वाहा। न कवचं नार्गला स्तोत्रं कीलकं रहस्यकं न सूक्तं नापि ध्यानां च नन्यासो न च वाचनं नमः स्वाहा। कुंजिका पाठमात्रेण दुर्गा पादफलं लभेत् अतिगुह्यतं देवी देवानामपि नमः स्वाहा। गोपनीयं प्रयत्नेन स्वयो निरपार्वती मारणं मोहनं वस्त्रं स्तम्भनोचाटनादिकं नमः स्वाहा। पाठमात्रेण संसिद्ध्येत् कुंजिका स्तोत्रमुत्तमं नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ॐ ग्लौं हुं क्लीं जूं सः ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ज्वलाहं संलं क्षं फट् नमः स्वाहा। नमस्ते रूपिण्ये नमस्ते मधुमर्दने नमः कैटभहारिण्ये नमस्ते महिषादे नमः स्वाहा। नमस्ते सुमहन्त्यै च निशुम्भासुरघातुनि जागृतं हि महादेवी जगं सिद्धं कुरुष्व मे नमः स्वाहा। ऐकारे सुषुरूपायै ह्रीकारे प्रतिपालिका क्लीकारे कामरूपिण्ये बीजरूपै नमोऽस्तुते नमः स्वाहा। चामुण्डा चण्डघाती च ऐकारे वरदायिनी विच्छे च भेदानित्य नमस्ते मन्त्ररूपे नमः स्वाहा। धाम धीम धूम तूचने पत्नी वां वीं भूवागलीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी सां सीं सूं मे शुभं कुरु नमः स्वाहा। हुं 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 हुंकाररूपिण्ये जं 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 मनादिनी क्रां क्रीं क्रूं भैरवी भद्रै भवान्यै नमो नमः स्वाहा। अं कं चं तं तं पं यं स्यं वीं दूं ऐं वीं हं क्षं तिजाग्रं त्रोडय त्रोडय तीर्थं कुरु नमः स्वाहा। पां पीं पूं पार्वती पूर्णा खां खीं खूं केसरी तदा सां सीं सूं सप्तशतीदेव्यं मन्त्रसिद्धं कुरुष्व मे नमः स्वाहा। इदन्तु कुंजका स्तोत्रं मन्त्रं जागर्त्य हेतवे मंत्र जागर्त्य हेतवे अभक्तेन दातव्यं गौरितं रक्ष पार्वती नमः स्वाहा। यस्तु कुंजकया देवी हीनं संसदि पाठयतु तस्य जायते सिद्धधनं रोदनं यथा नमः स्वाहा। इति उदयमलेन गौरीतन्त्रविधानेन सेवासंवादे कुंजका स्तोत्रं महादेवी दिव्यमङ्गलचरणारविन्दार्पणमस्तु। अदादाः देव्याः कवचम् ओम मदादाः ओम अस्य श्री चण्डीमानस्य अस्य श्री चण्डी कवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्ठुप् छन्दः चामुण्डा देवता अंगन्यासमात्रो देवः श्री महादेवी प्रीत्यर्थं श्रुतिपाठां जपे विनियोगः नमः चण्डिकायै नमः स्वाहा। मार्कण्डेयोवाच नमः स्वाहा। ओम यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षागुरुनाम्नां यन्न कश्चित् राख्यातं तन्मे ब्रूहि पितामहः नमः स्वाहा। ब्रह्मोवाच नमः स्वाहा। अस्ति गुह्यतरमं विप्रा सर्वभूतोपकारकं देव्यासु कवचं पुण्यं तच्छृण्वस्व महामुने नमः स्वाहा। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कूष्मा चतुर्थकं नमः स्वाहा। पंचमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तम कालरात्रीति महागौरीति च अष्टमं नमः स्वाहा। नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिताः उक्तान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना नमः स्वाहा। अग्निनादक्ष्यमानास्तु शत्रुमध्ये गतोरणे विषमे दुर्गमे चैव भयात् शरणागता नमः स्वाहा। ततेषां जायते किञ्चिदसुभं संकटे नावदत्तस्य पश्यामि शोकदुःखभयं नहि नमः स्वाहा। यैस्तु धन्यास्तु रामूनां तेषां वृद्धिः प्रजायते एत्वा स्मरन्ति देवेशे रक्षते तां न संशया नमः स्वाहा।
प्रेत संस्थातु चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्रीगतसमारूढा वैष्णवी गरुडासन नमः स्वाहा माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिशिवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया नमः स्वाहा श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता नमः स्वाहा इत्येता मातरः सर्वा सर्वयोगासन्विन्विता नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभिता नमः स्वाहा दृश्येत्तैरतमारूढा तेजः क्रोधसमाकुला नमः स्वाहा शङ्खं चक्रं गदां शक्ति हलं च मुसलायुधं नमः स्वाहा केडकं दोमनं चैव वरुषम्पासमेव च नमः स्वाहा कुन्तायुधं त्रिशूलस्य सार्गमायुधमुत्तमं नमः स्वाहा दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च नमः स्वाहा धारयत्यायुधानित्यं देवानां च हिताय वै नमः स्वाहा नमस्ते सुमहारौद्रे महाघोरे महापरकमे नमः स्वाहा महाबले महोत्साहे महाभैरवासिने नमः स्वाहा त्राहि मां ते विदुष्प्रेक्षी शत्रूणां भयवर्तिने नमः स्वाहा प्राच्या रक्षतु मामैन्द्री आग्नेयामग्निदेवता नमः स्वाहा दक्षयतु वरवाराही नैऋत्यां खड्गधारे नमः स्वाहा प्राच्यां प्रतीच्यां वारुणे रक्षेत् वायुव्यां मृगवाहे नमः स्वाहा उदीच्यां पातु कौमारी ऐशान्यां शूलधारे नमः स्वाहा ऊर्ध्वं ब्रह्माण्डमे रक्षेत् ततस्तां वैष्णवी तथा नमः स्वाहा एवं दशदिशो रक्षे चामुण्डा शिववाहना नमः स्वाहा जया मे च कृतः पातु रजया पातु पृष्ठता नमः स्वाहा अजिता वाम पार्श्वेषु दक्षिणे चापराजिता नमः स्वाहा शिखामूर्त्योतिने रक्षेत् उमा मूर्ध्नि व्यवस्थिता नमः स्वाहा मालाधरे ललाटे च भ्रुवो रक्षे यशस्वी नमः स्वाहा त्रिनेत्र्या च भ्रुवोर्मध्ये यमघण्टा च नासिके नमः स्वाहा शङ्किने चक्षुषोर्मध्ये स्तोत्रयोर्धारवासिने नमः स्वाहा कपोलोकालिका रक्षे कर्ममूले दुशाङ्करी नमः स्वाहा नासिकायां सुगन्धा च उष्णरेष्टे च चित्तिका नमः स्वाहा अदरे च मृदकला जिह्वायां च सरस्वती नमः स्वाहा दन्तं रक्षातु कौमारी कण्ठदेशे शक्तिका नमः स्वाहा घटिकायां चित्रघण्टा च महामाया च तालुके नमः स्वाहा कामाक्षी रक्षे वाचं मे सर्वमङ्गला नमः स्वाहा ग्रीवायां भद्रकाली च पुष्पवंशे धनुर्धरी नमः स्वाहा नीलग्रीवा महिकण्ठे नलिकानलकूभरी नमः स्वाहा स्कन्दयोर्दन्ने रक्षे बाहुं मे वज्रधारे नमः स्वाहा हस्तयोर्दन्ने रक्षे अम्बिका चाङ्कुलीशा नमः स्वाहा नखां चूडीश्वरी रक्षे कुक्षो रक्षे चूडीश्वरी नमः स्वाहा स्तनो रक्षे महादेवी मनः शोकविनाशिनी नमः स्वाहा हृदये ललिता देवी उदरे शूलधारे नमः स्वाहा नाभो च कामे रक्षे गुह्यं गुहेश्वरी तथा नमः स्वाहा पूतना कामे त्वं गुदे महिषवाहिने नमः स्वाहा कन्यां भगवते रक्षे दारुणे विद्यवासिने नमः स्वाहा जङ्गे महाबले रक्षे सर्वकामप्रदाये नमः स्वाहा गोहयोनारसिंहे च पादपृष्ठे तैजसी नमः स्वाहा पादाङ्गुलीषु रक्षे श्रीरक्षे पादस्तां मृदवासि नमः स्वाहा नकादृष्टकलापी च केशयोर्भवद्वयेशिर नमः स्वाहा रोमपूर्वेषु कोपेरी वचं वागदीश्वरी तथा नमः स्वाहा रक्तमज्जां सवासंस्था हंसिन्यामेद पार्वती नमः स्वाहा अंतराणि कालरात्रि च पित्तं चर्वणेश्वरी नमः स्वाहा पद्मावती पद्मकोशे कपे चूडामणिस्तदा नमः स्वाहा ज्वालामुखी नखज्वाला तेषां सर्वसन्दिषु नमः स्वाहा शुक्रं ब्रह्माण्डमे रक्षे छायां चत्रेश्वरी तदा नमः स्वाहा अहङ्कारा मनोबुद्धि रक्षन् मे धर्मदारे नमः स्वाहा प्राणापानसदाव्याना बुधानन्दसमानकं नमः स्वाहा वज्रहस्ता च मे रक्षे तत्र प्राणान् कल्याणशोभन नमः स्वाहा रसे रूपे
चन्ते स्पर्शे च योगिनी नमः स्वाहा सत्त्वप्रदस्तमश्चैव रक्षे नारायणी तदा नमः स्वाहा आयुरक्षेत् वाराहे धर्मं रक्षेत् वैष्णवी नमः स्वाहा यशः कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्या च चक्री नमः स्वाहा गोत्रमित्रान् मे रक्षेतु पशुर्मे रक्ष चित्तिके नमः स्वाहा पुत्रान् रक्षेत् महालक्ष्मी भार्यं रक्षतु भैरवी नमः स्वाहा पत्राणां सुपदा रक्षेत् मार्गं क्षेमकै तदा नमः स्वाहा राजद्वारे महालक्ष्मी विजया सर्वतः स्थिता नमः स्वाहा रक्षाहीनं यस्तानं वज्रतं कवचेतु नमः स्वाहा तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी नमः स्वाहा पादमेघं न गच्छेतु यजिच्छेतु भवात्मना नमः स्वाहा कवचेनावतो नित्यं यत्र यत्रैव गच्छति नमः स्वाहा तत्रत्रापस्य विजयः सर्वकामिकः नमः स्वाहा यं यं चिन्तयते कामं तं प्राप्नोति निश्चितं नमः स्वाहा परमेश्वरि मधुरं प्राप्यते भूतले पुमान् नमः स्वाहा निर्मयो जायते मध्यः सङ्ग्रामे शबरादिता नमः स्वाहा त्रैलेक्येतु भवेत् पूज्यं कवचेनावृतं पुमान् नमः स्वाहा इदं तु देव्या कवचं देवानादिवदुर्लभं नमः स्वाहा पठेत् प्रयतो नित्यं त्रिसन्ध्यस्यर्थयान्विता नमः स्वाहा देवी कला भवेत् तस्या त्रैलोक्यशबरादिता नमः स्वाहा जीवेत स्मृतं सङ्ग्रामे शपमृत्यु विवर्धति नमः स्वाहा नश्यन्ति व्याधः सर्वे लुप्ता दोस्फोटया स्थावरं जङ्गमं चैव कृत्रिमं चापविदुश्रुतं नमः स्वाहा अभिचाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले नमः स्वाहा भूचराख्येतरा चैव जलदोषापदार्थता नमः स्वाहा सहजाग्लजामाला धाकिनी शाकिनी तथा नमः स्वाहा अन्तरिक्षराजरा घोरा धाकिनीश्चैव महाबला नमः स्वाहा ग्रहभूतपिशाचश्च यश्च गन्धर्वराक्षसाः स्वाहा ब्रह्मराक्ष वेताला पुष्पाभैरवा यथा नमः स्वाहा नश्यन्ति दर्शनार्थस्य कवचे हृदि संस्थिते नमः स्वाहा मान्नोन्नति भवेदाग्ने तेजस्फूर्तिकरं परं नमः स्वाहा यथा यावत् सोऽपि कीर्तिमण्डलभूतले नमः स्वाहा जपेत् सत्सति सन्धिं कृत्वाप्तो कवचं पुरा नमः स्वाहा यावत् भूमण्डलं दत्ते ससैलवनकारकं नमः स्वाहा तावत् तिष्ठति मेदिन्यां सन्ततिः पुत्रपौत्रिकं नमः स्वाहा देहान्तये परमस्थानं यत्पुरयितु दुर्लभं नमः स्वाहा प्राप्नोति पुरुषो नित्यं महामायाद प्रसीदता नमः स्वाहा लभते परमं रूपं शिवेन सह मोदते ॐ नमः स्वाहा अथ दिव्या अर्गला कवचम् अर्गला स्तोत्रम् ॐ नमश्चिन्तिकायै नमः स्वाहा ॐ मार्कण्डेयोवाच नमः स्वाहा ॐ जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमोऽस्तुते नमः स्वाहा जयन्तं चामुण्डे जय भूताप्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तुते नमः स्वाहा मोदकेन विप्रावो विधातृपते नमः रूपत्तेः जयन्तेः यशोदेहि द्विषोदिहि नमः स्वाहा महिषासुरन्नासी भक्तानां सुपते नमः रूपत्तेः जयन्तेः यशोदेहि द्विषोदिहि नमः स्वाहा रक्तबीजवदे देवी चण्डमुण्डविनाशिनी रूपत्तेः जयन्तेः यशोदेहि द्विषोदिहि नमः स्वाहा शुम्भस्यैव न शुम्भस्य भोक्त्राख्यस्य च वर्धिनी रूपत्तेः जयन्तेः यशोदेहि द्विषोदिहि नमः स्वाहा वन्दितव्यो देवी देवी सर्वसौभाग्यदायिनी रूपत्तेः जयन्तेः यशोदेहि द्विषोदिहि नमः स्वाहा वन्दतां जयदेवी देवी सौसौभाग्यदायिनी
रूपं देहि जयन्ते यशो देहि रुजोजि नमः स्वाहा आदित्यरूपते सर्वशत्रुविनाशने रूपं देहि जयन्ते यशो देहि रुजोजि नमः स्वाहा ततेभ्यः सर्वधामज्ञा चिन्तिके द्रुतामहे नमः स्वाहा रूपं देहि जयन्ते यशो देहि रुजोजि नमः स्वाहा स्मभ्यो पक्षपूर्वात् वाच्यन्तिके व्याधिनाशने रूपं देहि जयन्ते यशो देहि रुजोजि नमः स्वाहा चिन्तिके सततं चत्वे मत्यग्निभक्तिताः रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा विदेहि विदन्नस्यं विदेहि बलमुच्चकैः रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा विदेहि देवि कल्याणां विदेहि परमां श्रियं रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा सुरासुरसुरोरत्ना निकृष्टे चरणेऽम्बिके रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तजनं कुरु रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा प्रचण्डते तदर्पण्ये चिन्तिके व्रताय मे रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा चतुर्भुजे चतुर्भक्ते संस्कृते परमेश्वरी रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा कृष्णे संस्कृते देवी सस्वभक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा हिमाचलस्वानादा संस्कृते परमेश्वरी रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा इन्द्राणपत्नी सद्भावूते परमेश्वरी रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा देवी प्रचलदोद्धन्या देशदर्पविनाशिनी रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा देवी भक्तनोद्धामा दत्ता वन्दे देहिर्बिके रूपं देहि जयन्ते यशो देहि द्विजोजिः नमः स्वाहा पत्नीमनोदेवी मनोवृत्तारसारिणां तारिणां दुर्गसंसारां सागरस्कुलोद्भवं नमः स्वाहा इदं स्तोत्रं पठेत्तन्तु महास्तोत्रं पठेन्नरः सतसप्तशती संख्यधर्मात्मसम्पदां नमः स्वाहा ॐ तदा मार्कण्डेय पुराणे देवी अर्गलास्तोत्रं महादेवी पादारविन्दार्पणमस्तु तदा कीलकः अदाः नमः चण्डिकायै नमः स्वाहा ॐ मार्कण्डेयोवाच नमः स्वाहा ॐ विशुद्धकालदेहाय त्रिवेदेदिव्यचक्षुषे श्रेयःप्राप्तिनिमित्तं च नमः सोमापधारिणे नमः स्वाहा सर्वमेतास्य सर्वमेताद्जानीयं जन्मास्य ॐ सर्वमेताद्जानीयां यन्मन्त्रा यत्र मन्त्राणि भूमखिलं नमः स्वाहा ॐ सर्वमेताद्जानीयां मन्त्रयन्त्राणि मह्यं नमः स्वाहा सोभिक्षवाप्नोति धृतं जाप्यतत्परा नमः स्वाहा सिद्धं च उच्चापनैरीनं वस्तूनां सकलान्वपि नमः स्वाहा एतानि स्तोत्रं देवी स्तोत्रमन्त्रान् सिद्धिते एतेन स्तोत्रं देवी स्तोत्रमात्रेण सिद्ध्यति नमः स्वाहा नमस्त्रिगुणो शोतन्त्रो नचिच्छदभिदं विद्यते नमः स्वाहा विना विनयनस्य विना जपेन सिद्ध्येतु सर्वमुच्चासनादिकं नमः स्वाहा समग्राण्यापि सिद्ध्यं च लोकासङ्गामिमां धरा नमः स्वाहा पुत्राणि मन्त्राणि यामासा सर्वमेमामिदं शुभं नमः स्वाहा स्तोत्रं वैराचितिकायास्तु यत्र गुप्तां यत्स गुप्तचकारः नमः स्वाहा समाप्तीर्णा च पुण्यस्य त्वां यथा भक्तान् यत्र नमः स्वाहा सोमेशमवाप्नोति सर्वमेवापि संशया नमः स्वाहा कृष्णायां वा चतुर्थस्यास्यामष्टमा अष्टम्यायां च संहिता नमः स्वाहा ॐ ददामि प्रतिगृह्णाति नान्यास्तैष प्रसीदति नमः स्वाहा इत्थं रूपेण कीलेन महादेवेन कीलितं नमः स्वाहा योनश्कीलां विधायेन नित्यं जपति स्फुटं नमः स्वाहा ससिद्धिस्सकरस्सोऽपि गन्धर्वो जायते नरः नमः स्वाहा न चैवाप्यता तस्य भयं वापीश जायते नमः स्वाहा अपमृत्युमसंजाति मृत्यो मोक्षमवाप्यं नमः स्वाहा ज्ञात्वा प्रारब्धपूर्वेता न कुर्वाणो विनश्यति नमः स्वाहा ततो ज्ञात्वैव सम्पन्नं विधं
प्रारब्धविबुद्धये नमः स्वाहा सौभाग्यादितयच्चित्तां दुष्यन्ते ललाजने नमः स्वाहा तत्सर्वं तत्प्रसादेन तेन व्याप्यमिदं शुभं नमः स्वाहा शन्यैस्तु यज्ञमानेऽस्मिन् स्तोत्रं सम्पतिरुच्चकै नमः स्वाहा भवेत्तस्या समग्रापि ततः प्रारब्धमेव तत्तमः स्वाहा ऐश्वर्यं च प्रसादेन सौभाग्यमारोग्यसम्पदः नमः स्वाहा शत्रुहाने परोमोक्षं स्तूयते साधकिं जनैः नमः स्वाहा ॐ नमः स्वाहा तदेव्या कीलं महादेवी दिव्यमङ्गलचरणारविन्दार्पणमस्तु अदादाः प्रधानहोमार्थे तस्य भैरवसहित विशेषतः होमाञ्जमहं करिष्ये ओम देवराजसेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं ज्ञानयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे स्वाहा भानुकोटिभास्वरं तदाब्दितारकं परं नीलकण्ठमीप्सिता तदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे स्वाहा शूलटङ्कपासदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं ब्रह्मं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे स्वाहा भक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थिरं समस्तलोकविग्रहं निक्वनन्मनोज्ञहेमकिङ्किनीलसत्कजं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे स्वाहा धर्मसेतुपालकं कधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णकेशपाशशोभिताङ्गनिर्मलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे स्वाहा रत्नपादुका प्रभानिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणासनं करालदंष्ट्रभूषणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे स्वाहा अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसंसति दृष्टिपाटनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाकरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे स्वाहा भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासिलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे स्वाहा कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं ध्रुवं नमः स्वाहा ॐ धूं जूं कालभैरवाय स्वाहा ॐ धूं जूं कालभैरवाय स्वाहा ॐ धूं जूं कालभैरवाय स्वाहा कालभैरवाय इदं नमः अदादाः तद्विशेषतः అదే కూర్చున్నాం అదే కూర్చోండి మళ్ళీ మీరు వేయాల్సి వస్తుంది కూర్చో निगलतंत्र विधानेन चण्डीहवन प्रारंभः ओम द्रीं द्रीं क्लीं गैलक्प्रीं ग्लौं गं गणपते अगहलक्प्रीं परमर्तधरम्ये सकलक्प्रीं वसमानाय वसमानाय स्वाहा ओम द्रीं द्रीं क्लीं कैलक्प्रीं गौं गं गणपते अगहलक्प्रीं परमर्तधरम्ये वसमानाय वसमानाय स्वाहा ओम द्रीं क्लीं द्रीं गैलक्प्रीं ग्लौं गणपते अगहलक्प्रीं परमर्तधाय स्वाहा सर्वधर्म्य वसमानाय स्वाहा ओम द्रीं द्रीं क्लीं गैलक्प्रीं गणपते अगहलक्प्रीं परमर्तधरम्ये अगहलक्प्रीं गणपते स्वाहा हिमागणाधिपते इदं नमः ओम द्रीं द्रीं क्लीं गैलक्प्रीं ग्लौं
गणपते असलक्प्रीं वरवरदासरजनम्ये वसमानाय सकलक्प्रीं वसमानाय स्वाहा सर्वात्मिका सृष्टिकर्ताय वर्तिता शिव स्वाहा ओम धूम सह सह धूम ओम गणपते वरवरदा ओम धूम सह सह सर्वरोगन अरहरा सहतः जह ओम स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं गयलक्प्रीं ग्लौं गं गणपते असलक्प्रीं वरवरदा सर्वजनम्ये सकलक्प्रीं वसमानाय स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं ग्लां गं गणपते असलक्प्रीं वरवरदा सर्वजनम्ये सकलक्प्रीं वसमानाय स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं ग्लां गायलक्प्रीं क्लीं असलक्प्रीं सौः सकलक्प्रीं क्षिप्रप्रसाद गणपते वरवरदा ॐ ह्रीं क्रों सर्वजनम्ये वसमानाय स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं क्लीं गयलक्प्रीं ग्लौं गं गणपते असलक्प्रीं वरवरदा सर्वजनम्ये सकलक्प्रीं वसमानाय स्वाहा ॐ गणानां गणपतिं भवामहे कविं कवीरवास्त्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनशृण्वन्नोदविश्चेदसाधन गुस्वाहा ॐ ह्रीं ह्रीं क्लीं महागणाधिपते स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं गयलक्प्रीं गं गणपते असलक्प्रीं वरवरदसरजनम्ये सकलक्प्रीं वसमानाय स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं तत्सवितुर्वरेण्यं ग्लं गं गणपते भर्गो देवस्य धीमहि वरवरदसरजनम्ये धियो यो नः प्रचोदयात् वसमानाय स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं गयलक्प्रीं ग्लं गणपते असलक्प्रीं ह्रीं क्लीं सर्वजनम्ये सकलक्प्रीं वसमानाय स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं त्र्यम्बकं यजामहे ग्लं गं सुगन्धिं पुष्टिवर्धनं गणपते उर्वारुकमेवन्तरं वरवरदा सर्वजनम्ये मृत्योर्मुक्षीयमामृतात् वसमानाय स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कैलक्प्रीं ग्लं गणपते असलक्प्रीं ह्रीं वरवरदा सर्वजनम्ये सकलक्प्रीं वसमानाय स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कैलक्प्रीं ग्लं गणपते असलक्प्रीं वरवरदा सर्वजनम्ये सकलक्प्रीं वसमानाय स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं क्लीं जातवेदसे सुनघं घं सोममावतीयन्तो निदहादिवेदः गणपते सह पर्षदति दुर्गाणि विश्वानामेव सिन्धुं दुरिताद्यग्निः स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं गयलक्प्रीं ग्लं गणपते असलक्प्रीं वरवरदा सर्वजनम्ये वसमानाय स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं ओष्टविधना नकुलीं घं गं गणपते दन्तैः परिवृतां पविः परवरदा सर्वा सर्व्यात ईशान्य सर्वजनम्ये वस चारुमाभिवादयत् वसमानाय स्वाहा ते महागणाधिपतय इदन्नमः ओम ह्रीं ह्रीं क्लीं गयलक्प्रीं ग्लं गं गणपते असलक्प्रीं वरवरदा सर्वजनम्ये सकलक्प्रीं वसमानाय स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीरागच्छ गं गणपते मम मन्दिरे वरवरदा सर्वजनम्ये तिष्ठतिष्ठा वसमानाय स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं गयलक्प्रीं ग्लं गं गणपते असलक्प्रीं वरवरदा सर्वजनम्ये वसमानाय स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपते स्वाहा ओम ह्रीं ह्रीं क्लीं ग्लं दुं ग्लं गं उच्चिष्टपुरुषी गणपते किं स्वापिषि वरवरदा वयं मे सम्बुद्धतरजनन्ये यादि शक्यमख्यं वशमानाय तन्मे भगवतीं नमः स्वाहा महागणाधिपते नमः ओम ह्रीं वडगाय क्षं यं आपदुद्धरणाय गुरुगुरुवडगाय प्रां वडगाय स्वाहा ओम ह्रीं वडगाय क्षं यं आपदुद्धरणाय गुरुगुरुवडगाय प्रां वडगाय स्वाहा ओम ह्रीं वडगाय क्षं यं आपदुद्धरणाय गुरुगुरुवडगाय प्रां वडगाय स्वाहा ओम ह्रीं कालाग्निरुद्रभैरवाय स्वाहा
నేత్రాదమ్యా మమ కార్య నిర్విఘ్న ప్రాప్తి సిద్ధ్యర్థం అష్టమి చైత్రమాస శుక్ల అష్టమి ఆరుద్ర నక్షత్ర పర్ణదిన సమయకాలేన రుద్రసహిత చండీహవనం మమ కరిష్యే. అధ్యాయ ప్రారంభ. ఓం హ్రీం వటుకాయ క్షరం క్షమాపదోద్ధారణాయ ప్రవటుకాయ అస్యాః పూర్వదిశాం భందయ భందయ నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటుకాయ ఓం క్షాం క్షం క్షం క్షమాపదోద్ధారణాయ ప్రవటుకాయ హ్రాం వటుకాయ నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటుకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ ప్రవటుకాయ హ్రాం వటుకాయ స్వాహా. ఓం హ్రీం వటుకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. ఓం త్రిపురాంతకవటకాయ ఆదిదిశాం భందయ భందయ ద్రవతో మాం రక్ష రక్ష నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. అగ్నివేతాళాయ వటకాయ దశదిశాం భందయ భందయ ద్రవతో మాం రక్ష రక్ష నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. ఓం యమజిత్వకవటకాయ దిశాం భందయ భందయ ద్రవతో మాం రక్ష రక్ష నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. ఓం కాళాఖ్యావటకాయ పశుసాం భందయ భందయ ద్రవతో మాం రక్ష రక్ష నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. ఓం కరుణవటకాయ వాయుదిశాం భందయ భందయ ద్రవతో మాం రక్ష రక్ష నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. ఓం హ్రీం ఏకపాదవటకాయ ఉదశాం భందయ భందయ ద్రవతో మాం రక్ష రక్ష నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. ఓం హ్రీం భీమరువటకాయ ఈశాన్యదిశాం భందయ భందయ ద్రవతో మాం రక్ష రక్ష నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. ఓం హ్రీం నీలాంబరవటకాయ ఉదశాం భందయ భందయ ద్రవతో మాం రక్ష రక్ష నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. ఓం హ్రీం పరమారణవటకాయ పాదాసాం భందయ భందయ ద్రవతో మాం రక్ష రక్ష నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. ఓం హ్రీం సర్వాణమవటకాయ అవాంతసాం భందయ భందయ ద్రవతో మాం రక్ష రక్ష నమః స్వాహా. ఓం హ్రీం వటకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. ఓం ఐం క్లాం క్లీం క్లూం హ్రాం హ్రీం హ్రూం సః వం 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 నమః స్వాహా. మహాస్యా వటకాయ నమో నమః. ఓం హ్రీం వటకాయ క్షం క్షమాపదోద్ధారణాయ కురుకురవటకాయ హ్రాంవటకాయ నమః స్వాహా. ఓం హూం హ్రీం హ్రం
ज्वालयकरालाय क्रोधाक्षय कालभैरवाय नमः स्वाहा ओम ह्रीं वटुकाय क्षोक्षोमापदोद्धारणाय गुरुगुरुवटुकाय ग्रामवटुकाय नमः स्वाहा ओम ह्रीं वटुकाय ओम ह्रीं वटुकाय ओम क्षोक्षोमापदोद्धारणाय गुरुगुरुवटुकाय ग्रामवटुकाय नमः स्वाहा ओम ह्रां ह्रीं नमः ओम भूः ओम भवः ओम स्वाहा ओम ह्रीं वटुकाय विद्महे आपदोद्धारणाय धीमहि तन्नो वटुकः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूः ओम भुवः ओम भूः ओम नमः ह्रीं ह्रां ओम नमः स्वाहा ओम ह्रीं वटुकाय क्षोम आपदोद्धारणाय गुरुगुरुवटुकाय ह्रीं वटुकाय नमः स्वाहा श्री भैरवाय नमो नमः ओम दानाः प्रथमोऽध्यायः प्रारम्भः ओम कद्यं चक्रं गदेशापदयां शूलं भूषिन्दिस्रः नमः स्वाहा शङ्करसहितैस्त्रणेनं सर्वाङ्गभूषामृतां नमः स्वाहा नीलास्ताद्विमास्यां पादसिकां सेवे महाकालिकं नमः स्वाहा यामास्तौ सुततौ हरौ कमलजौ हन्तुं मधुं कैटभं नमः स्वाहा ईशानामाग्नेयं चैवादशवक्त्रं नवाक्षरं नमः स्वाहा महाकालीं सदा ध्यायेत् भक्तिदां ज्ञानपोषकं नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे नमः स्वाहा ओम ऐं क्लीं शिवायै नमः स्वाहा ओम ऐं ह्रों कामाक्षे नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं ह्रां कामसंहन्त्रे नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं सं कामक्रोधविवर्जिताय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं ह्रीं कालकण्ठघातिन्ये नमः स्वाहा ओम ऐं श्रां कालकाल्ये नमः स्वाहा ओम ऐं स्त्रों महापिङ्गलाय नमः स्वाहा ओम ऐं दें महाकराल्ये नमः स्वाहा ओम ऐं जों ऐकाराय नमः स्वाहा ओम ऐं स्रों कुलकामिन्ये नमः स्वाहा ओम ऐं कुलनाथिनासिन्ये नमः स्वाहा ओम ऐं गं कुमूर्तिदायिन्ये नमः स्वाहा ओम ऐं क्लीं ह्रीं कामबीजस्वरूपिण्ये नमः स्वाहा ओम ऐं लं कामबीजा जपानन्दाय नमः स्वाहा ओम ऐं काञ्चनादलकौमुद्रे नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं काञ्चना त्रिपुरकाराय नमः स्वाहा ओम ऐं दुं कन्वकाञ्चविभूषणाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं कलमन्दिराय नमः स्वाहा ओम ऐं दुं काशीश्वरमयाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रूं काशीश्वरपुष्पबोधाय नमः स्वाहा ओम ऐं श्रों काशीश्वरायिन्ये नमः स्वाहा ओम ऐं कष्टहन्त्रे नमः स्वाहा ओम ऐं काशीश्वर्ये नमः स्वाहा ओम ऐं ज्रां कुलमार्गप्रदक्षिण्ये नमः स्वाहा ओम ऐं श्रों कौतिकिन्ये नमः स्वाहा ओम ऐं कौतिके ओम ऐं स्त्रों कौतिकिन्ये नमः स्वाहा ओम ऐं प्रें धूं कुलचाराय नमः स्वाहा ओम ऐं श्रीं कौतिकप्रिकारिण्ये नमः स्वाहा ओम ऐं नौं कौतिकाधाराय नमः स्वाहा ओम ऐं नौं कौतिकाराज्ये नमः स्वाहा ओम ऐं स्रों कर्णकाय नमः स्वाहा ओम ऐं ज्यों ज्योत्स्याः कूर्चजपपारायणाय नमः स्वाहा ओम ऐं ज्रीं कूर्चदिवजपप्रीताय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं कूर्चभीजप्रीताय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं कर्पूरसागरलयाय नमः स्वाहा ओम ऐं श्रां कर्पूरसागरस्मृताय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं कर्पूरामृतपायिन्ये नमः स्वाहा ओम ऐं क्लूं कर्पूरकारणात्पादाय नमः स्वाहा ओम ऐं श्रां कर्पूरचन्दनोचिच्युताय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं कस्तूरिभोजनाप्रीताय नमः स्वाहा ओम ऐं ठां कस्तूरिभवतोषिन्ये नमः स्वाहा ओम ऐं क्लूं कस्तूरिदहदाकहजनन्ये नमः स्वाहा ओम ऐं श्रीं कस्तूरिपूजनाप्रिया नमः स्वाहा ओम ऐं क्लीं कस्तूरिपूजनतनाय नमः स्वाहा ओम ऐं क्लूं कस्तूरितिलकोज्ज्वलाय नमः स्वाहा ओम ऐं क्रों कस्तूरी शोभदास्य सौरभामदामोदिन्ये नमः स्वाहा ओम ऐं क्रों कारणावृतपालिन्ये नमः स्वाहा ओम ऐं गं कारणार्थसमाप्तये नमः स्वाहा ओम ऐं गं कारणादावर्णसमुद्रे नमः स्वाहा ओम ऐं श्रों
कारणचित्तहर्षिता नमः स्वाहा ॐ ऐं श्रों कारणानन्दा जपिष्यता नमः स्वाहा ॐ ऐं श्रों कारणानन्द जपिष्यताय नमः स्वाहा ॐ ऐं सप्रों कारणानन्द सन्तोषाय नमः स्वाहा ॐ ऐं ॐ कृषुतोऽस्य कृशोधर्ये नमः स्वाहा ॐ ऐं सां कोमलाङ्गे नमः स्वाहा ॐ ऐं लों कमणीयवराराध्याय नमः स्वाहा ॐ ऐं वां कमणीयविभूषणाय नमः स्वाहा ॐ ऐं स्त्रों कल्पिताय नमः स्वाहा ॐ ऐं लों कमणीयाय नमः स्वाहा ॐ ऐं वीं कामपीडविलासिन्ये नमः स्वाहा ॐ ऐं वं कामरूपामुखवासाय नमः स्वाहा ॐ ऐं वं कामरूपिण्ये नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं कंदस्य कंदल्पनासिन्ये नमः स्वाहा ॐ ऐं श्रूं कालसंभगतये नमः स्वाहा ॐ ऐं प्लां कमनीयस्य कमलमोदमोदिन्ये नमः स्वाहा ॐ ऐं ज्यों कमलालयमध्यस्थाय नमः स्वाहा ॐ ऐं श्रूं कमलासनसवासिन्ये नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं कमलासनसन्तुष्टाय नमः स्वाहा ॐ ऐं श्रीं कालास्य कलङ्कामालाधारिण्ये नमः स्वाहा ॐ ऐं द्रुं कपालस्य कपालपात्रनिरताय नमः स्वाहा ॐ ऐं कादम्बरी प्रियाय नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं कादम्बरी पार्वताय नमः स्वाहा ॐ ऐं कालनादनिदादिन्ये नमः स्वाहा ॐ ऐं द्रुं कालघण्टायै नमः स्वाहा ॐ ऐं द्रुं किशोर्ये नमः स्वाहा ॐ ऐं स्त्रां कन्दर्पास्याः ॐ कादम्बपुष्पास्य कदम्बपुष्पमालिन्ये नमः स्वाहा ॐ ऐं त्रों कन्दर्पपुष्पसन्तोषाय नमः स्वाहा ॐ ऐं त्र्यं कन्दर्पवनवासिन्ये नमः स्वाहा ॐ ऐं तं कदम्बवनसञ्चाराय नमः स्वाहा ॐ ऐं सं देवं कौमारी रूपधारिण्ये नमः स्वाहा ॐ ऐं त्रों कौमारी बोधरत्नाय नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं कुमारी पूजरतनाय नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं कुमारी पूजरतप्रियाय नमः स्वाहा ॐ ऐं वैं कलकल्मषनाशिन्ये नमः स्वाहा ॐ ऐं वीं कलाधराय नमः स्वाहा ॐ ऐं यं कदम्प्रिये नमः स्वाहा ॐ ऐं ह्रों कामपाशमोचन्ये नमः स्वाहा ॐ ऐं सं कामरुचिन्ये नमः स्वाहा ॐ ऐं हं कालसत्ये नमः स्वाहा ॐ ऐं ह्रों कृष्णानन्दविवर्धिन्ये नमः स्वाहा ॐ ऐं ह्रों कृष्णायै नमः स्वाहा ॐ ऐं ह्रों कुटलायै नमः स्वाहा ॐ ऐं वै कुशन्ये नमः स्वाहा ॐ ऐं क्रीं कृपागमाय नमः स्वाहा ॐ ऐं क्लीं कृपापालाय नमः स्वाहा ॐ ऐं शां कृपाधराय नमः स्वाहा ॐ ऐं क्लीं कृपामयाय नमः स्वाहा ॐ ऐं क्लीं करुणामृगाय नमः स्वाहा ॐ ऐं क्रां करालस्याय नमः स्वाहा ॐ ऐं क्लीं कपल्विन्ये नमः स्वाहा ॐ ऐं क्लीं कालानादा समद्युक्ते नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं कालमात्रे नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं कालिकायै नमः स्वाहा ॐ ऐं स्त्रों कल्दर्पत्ये नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं महाकाल्ये नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं महाकलावत्ये नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं कल्याण्ये नमः स्वाहा ॐ ऐं श्रीं महाकाल्ये नमः स्वाहा ॐ ऐं क्लीं कराल्ये नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं काल्ये नमः स्वाहा ॐ ऐं श्रीं आद्यायै नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं कर्पूरा कृतान्विताय नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं कर्पूरा कृपान्विताय नमः स्वाहा ॐ नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः प्रकृत्यै भद्रायै निहिता प्रणता स्मृतां ॐ स्वां गायै सपरिवारायै सदाहनायै सहायुधायै वाग्वगिरिष्ठात्रै महाकाल्यै नागवल्लीदला बीजद्वयसंयुक्ता कुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यश्च कपित्तफलमहावतीं समर्पयेतु कपित्तफलं వెలగపాత్ర नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताहता
प्रणतात्मदां साङ्गायै सदरिकाराय सवाहनाय सायुधायै मां कविस्तवरदयितमाहुतिं समर्पयेत्। ओम नमो देव्यै महादेव्यै शिवायै सतितं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियतास्मरतास्मरताम्। ओम स्वाहायै सर्वारायै सहायुधायै शरावणायै वाकोभीष्टायै श्री महाकाल्यै कपित्तवरभावजं समर्पयेत्। नमः स्वाहा। बोलो श्री महालक्ष्मी की जय। महालक्ष्मी की जय। महालक्ष्मी की जय। जय जय चंडी जय चंडी जय चंडी जय राम प्रसाद गाరు నేర్చుకోమన్నా పార్వతీ పదయే द्वितीयोऽध्यायः। अक्षितपरेषु गदेषु कुशिलं पद्मधनुपुण्डिकं शङ्खं चक्रमबिन्दुमसिञ्चा चर्मं जलधजं घण्टासुरभाजनं शूलं वाचसुदर्शने च ददितं हस्ते प्रसन्नाननं सेवे सौरिभ्रमर्दनीं महालक्ष्मीं सरोजस्थितम् आग्नेयार्तिकं देव महालक्ष्मीं नवाक्षरं स्वाहा श्री चंडिकायै स्वाहा। ओम ऐं ह्रीं आं क्षेमायै स्वाहा। ओम ऐं ह्रीं ऐं कल्याणी स्वाहा। ओम ऐं ह्रीं शिवायै स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं शुभ्रायै स्वाहा। ओम ऐं ह्रीं त्रीं नारायण्यै स्वाहा। ओम ऐं ह्रीं दूं क्षीराब्धतनयायै स्वाहा। ओम ऐं ह्रीं दूं कमलासिन्यै स्वाहा। ओम ऐं ह्रीं धूं क्षीरोत्तनयायै स्वाहा। ओम ऐं ह्रीं लों माधवप्रियाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं ओम जिष्णुप्रियाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रां शौरिप्रियाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं सुं रामप्रियाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं भं कृष्णप्रियाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं ह्रूं विष्णुप्रियाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं यां पद्मासनाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं प्रेम शोभनाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं धं परमाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं सोम्रमाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं राघवप्रियाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं सं हरिप्रियाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं ॐ श्रियाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं सुं कमलाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं भक्तालयाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं सां पद्माय स्वाहा। ओम ऐं ह्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं महादेवी स्वाहा। ओम ऐं ह्रीं द्रौं लक्ष्मी स्वाहा। ओम ऐं ह्रीं गोमात्राय स्वाहा। ओम ऐं ह्रीं निरालासाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं प्रेम निमग्नाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं धं नीलसङ्काशकाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं प्रेम नित्यानन्दाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं प्रां अराय स्वाहा। ओम ऐं ह्रीं आं पराय स्वाहा। ओम ऐं ह्रीं सुं सर्वज्ञानप्रदाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं दें अनात्माय स्वाहा। ओम ऐं ह्रीं ब्रह्म सत्याय स्वाहा। ओम ऐं ह्रीं दुर्लभरूपिण्यै स्वाहा। ऐं ह्रीं प्रेम सर्वदाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं ह्रीं सर्वदाय स्वाहा। ओम ऐं ह्रीं ग्लूं सूक्ष्माय स्वाहा।
ॐ ऐं ह्रीं द्रुं शुभाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं वां अशुम्भवाय स्वाहा ऐं ह्रीं क्षं क्षीं मोहदाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्षं षडारिधिवर्धिन्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं ॐ सर्वधा स्वधा नारिप्रत्यगताय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्षं भूतदारिण्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं द्रुं भूतेशाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं धूं भूतमात्रे स्वाहा ॐ ऐं ह्रीं व्यां भूतात्मिकाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं भक्तवीष्टप्रदाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रूं निराकाराय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं ज्ञानरूपाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं त्रां तपस्विन्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्रौं योगिध्ययाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं यं योगिगम्याय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं कृष्णपिङ्गलाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्रीं ब्राह्म्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्षौं नारायण्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लौं रौद्रन्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रूं चरणामृतपरिस्मृताय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रूं ज्येष्ठाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं तां इन्दिराय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं महामायाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रूं जगत्सृष्टाधिकारिण्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं गं ब्रह्माण्डकोटिसंसारणाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रूं गामिन्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्षं कमलाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं शां कात्यायन्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रूं कालसंहारकारिण्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्रीं ह्रीमात्रे स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्रीं ह्रीमात्रे स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्रीं ह्रीमात्रे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रूं कालसंहारकारिण्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं कं योगनिष्ठाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं कस्त्रीं कराल्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्रीं कल्याल्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रूं हामर्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं घैं भारत्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्रीं चन्द्रार्धमस्तकाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं लां शुभाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं सहों नित्याय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्षां शास्त्रमेन्ये स्वाहा ॐ ऐं श्रीं हं लं शास्त्राय स्वाहा ॐ ऐं ह्रीं धुं जनपूजिताय स्वाहा ॐ ऐं ह्रीं द्रुं जाह्नव्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं द्रां जयभूषिष्ठाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं सुजाताय स्वाहा ॐ ऐं ह्रीं ॐ चन्द्रसूर्याग्निरोचनाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रूं शान्ताय स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्रां शाम्भव्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं भैं शाङ्कर्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्रूं देवताय स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्रूं मन्दिरूपाय स्वाहा ॐ ऐं ह्रां भूं सधोजसे स्वाहा ॐ ऐं ह्रूं ॐ वर्णरूपिण्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं ॐ घनत्रयाय स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्राङ्गनमध्याय स्वाहा ॐ ऐं ह्रीं शं घनत्रयविवर्जिताय स्वाहा ॐ ऐं ह्रीं ह्रीं कर्मज्ञानप्रदायिन्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं आं कान्ताय स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्लीं सर्वसंहारकारिण्ये स्वाहा ॐ ऐं ह्रीं द्रुं कर्मज्ञानाय स्वाहा
ఓం ఐం హ్రీం వ్యాం ధర్మనిష్టాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం వేద సర్వకర్మ వివర్ధితాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం శ్రోం నిర్గుణాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం సం ఆధారశక్తి స్వాహ ఓం ఐం హ్రీం ఓం అనీశ్వర్యే స్వాహ ఓం ఐం హ్రీం సహ నిర్గుణాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం మం నిరహంకారాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం సర్వగర్భ వివర్ధిన్యే స్వాహ ఓం ఐం హ్రీం యాం సర్వలోకప్రియాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం సౌమాన్యే స్వాహ ఓం ఐం హ్రీం హ్రాం సర్వవిద్యాదేవతాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం వం కమలాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం వం దేవమాత్రే స్వాహ ఓం ఐం హ్రీం రూం వశిన్యే స్వాహ ఓం ఐం హ్రీం ద్రౌం విద్యావాసిన్యే స్వాహ ఓం ఐం హ్రీం గ్రాం తేజోవత్యే స్వాహ ఓం ఐం హ్రీం సౌం మహామాత్రే స్వాహ ఓం ఐం హ్రీం ఈం కోటి సూర్య సమప్రభావై స్వాహ ఓం ఐం హ్రీం చేం భూమిజాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం విం అయోనిజాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం యం దేవయోనియే స్వాహ ఓం ఐం హ్రీం ఢాం పుణ్యాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం ముం సర్వతీర్థమన్యే స్వాహ ఓం ఐం హ్రీం చాం సర్వకర్మఫలప్రదాయై స్వాహ ఓం ఐం హ్రీం క్లీం సర్వలోకేశిన్యై స్వాహ ఓం ఐం హ్రీం ఆం సర్వజ్ఞానాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం హ్రీం చండికాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం హం మహాగౌరీ స్వాహ ఓం ఐం హ్రీం అసూం దుర్గాయ స్వాహ ఓం ఐం హ్రీం ద్రౌం మహాలక్ష్మీ స్వాహ నమో దేవ్యే మహాదేవ్యే శివాయ సతతం నమః నమో ప్రకృతే భద్రాయ నియతాః ప్రణదాస్పదా సాంగాయ సపరివారాయ సవాహనాయ సాయుధాయ లక్ష్మీ పీఠాధిష్టాత్ర్యై మహాలక్ష్మీ సకృతిం నారీకేళఫల ఆహుతిం ఏకం ఓం నమో దేవ్యై మహాదేవ్యై శివాయై సతతం నమః నమః ప్రకృత్యై భద్రాయై నేతాస్మరతాస్మరతాం ఓం స్వాంగాయై సపరివారాయై సహాయుధాయై వాసద్విశేషతః ఓం లక్ష్మీ బీజాధిష్టాత్రై శ్రీ మహాలక్ష్మీ సకృత నారికేళఫల మహావతిం సమర్పయేతు. ఓం నమో దేవే మహాదేవే శివాయ నమః. జలో చండీ మహాలక్ష్మికి, చండీ మహాలక్ష్మికి, చండీ మహాలక్ష్మికి. హర నమః పార్వతీపతయై. హర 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 మహాదేవ. శంభో శంకర. పదాత్రియోగ్యాయ
ఓం ఉద్యద్వాన సహస్రకాంతవరుణం శోం శిరోమాలికాం నమః స్వాహా రక్తాలిప్త పయోదరాజమౌఢిం విద్యాభవితం వరం నమః స్వాహా హస్తాభిత్రైతం త్రినేత్రవిలసత్పక్షం విద్యస్థితాం నమః స్వాహా దేవీ బద్ధా హిమయాదిసురత్నముకుటాం వందే విద్యస్థితాం నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం క్లీం చాముండాయై విచ్చే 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 నమః స్వాహా చండీ మహాలక్ష్మీదేవ్యాయై నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం భక్తిప్రియాయై నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం ద్రౌపదీదే పూజ్యాయ నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం శంభ్లీం లక్ష్మీయే నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం ఐం మహాలక్ష్మే నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం హ్రౌం మహాలక్ష్మే నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం క్లీం అపరాజితాయై నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం లక్ష్మే నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం కం విజయాయై నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం సత్రీం పద్మాయై నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం శ్రోం మహామోహిన్యై నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం శ్రీం సంతోషదాయిన్యై నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం హ్రోం దండే పూజ్యాయ నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం ఐం దండే ప్రియాయ నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం క్లీం పృథ్వీయే నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం శ్రాం దండే విద్యాయే నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం హ్రూం దండే చిత్తస్కృతాయ నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం క్లూం మోహిన్యే నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం ఓం దండకారాయ నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం హ్రీం శ్రీం దండదాత్రే నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం లోం విశ్వరూపాయ నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం గాం దండవాక్యే నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం హ్రీం దండప్రవస్థ ప్రబంధపదాయ నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం క్లాం దండహస్తా నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం శ్రూం దండపాణి వరోన్ముఖ్యే నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం లుం దండప్రాణముఖ్యే నమః స్వాహా ఓం ఐం హ్రీం लीन प्राणे प्रपंच प्रदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं सां दंड प्राणे प्रपंचचित्ता नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं लूं वाराख्ये नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रूं दंड प्राणे सर्वभूतये नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रूं नारायण्ये नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं स्वां क्लां दंडप्राणे विघ्नहराय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्मीं दंडप्राणे प्रहर्षिताय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं द्रां दंडप्राणे अस्य पराप्रदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं लूं दंडप्राणे सुसिद्धाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं ह्रीं दंडप्राणे हृतप्राणाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं दंडप्राणे मनोहराय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं लूं दंडप्राणे प्रेतवाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं दंडप्राणे प्रियवधराय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं दंडप्राणे गृहस्थगाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं दंडप्राणे प्रपूजिताय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं वक्रों दंडप्राणे समाराध्याय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रों दंडप्राणे धये नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रों दंडधये नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं दंडप्राणे मात्रे नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं प्रीं दंडपाणि प्रियाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लों महादेव्ये नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं आं दत्तप्रदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं ओम धनप्रदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रों बुद्धिदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रूं भक्त्यै नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं भक्तिप्रियाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं यूं दत्तदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं कामकाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लों देवदेव्यै नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं द्रौं विष्णुवल्लभाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं ह्रीं शिवदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं ह्रीं सुभदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लों सुभदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रों धनदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं द्रैं त्रैकुण्डवासिन्ये नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं लूं देव्यै नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं वीरमर्दन्ये नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं भक्तदाय भद्रदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं लूं शास्त्राय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रां भद्रदाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं लूं
कुशलाय नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं भावुकाय नमः स्वाहा ओम नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्राय नेता परता स्मृता ओम स्वांगायै सबरवारायै सवाहनायै सहायुधायै अष्टविंशति वर्णात्मिकायै श्री महालक्ष्मीदेव्यै समृता पदपुष्पाणि महादिं समर्पयेतु Ipapuna. ओम नमो देव्यै महादेव्यै शिवायै सतं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नेताप्रदा स्मरताम् ओम स्वांगायै सपर्वारायै सहायुधायै सुवात्मिकायै अश्वसिंहास्वरूपिण्यै श्री महालक्ष्मीदेव्यै सकृता विशेषतः मधुपुष्पमहावतीं समर्पयेतु ओम नमो देव्यै महादेव्यै शिवायै सतं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नेताप्रता स्मरता ओम स्वांगायै सबरवारायै सहायुधायै अष्टविंशतिपात्मिकायै श्री महालक्ष्मीदेव्यै तद्भुं मधुपुष्पमहावतीं समर्पयेत् नमः स्वाहा नमः चण्डिकायै नमः स्वाहा बोलो चण्डी महालक्ष्मी की चण्डी महालक्ष्मी की चण्डी महालक्ष्मी की हर नमः पार्वती पतये हर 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 महादेव शुभो शिष्य లేవండి మరి లేస్తా అంటే లేచేసి అల్పాచంగా ఉంటే తీసుకొని రండి భూమి కానీ అల్పాచమం కానీ చేసుకునే వాళ్ళు చేసుకుంటారు అంటే టాయిలెట్ కానీ అవి ఉంటే కనుక చేసుకున్నారు కాలకృత్యాలు ఎవరు తీసుకుంటా అంటే తీసుకోండి चतुर्थ्योऽध्यायः ओम नमः चंडिकायै स्वाहा कालप्रप्रभां गदाक्षररिकुलां भयदां मौलिबन्धेन्दुरेकां शङ्खं चक्रं कृपाणं विषकमणिङ्करैरुद्धहन्त्रीं त्रिनेत्रां सिंहास्कन्धाधिरूढां त्रिभुवनमखिलं तेजसां पूरयन्तीं ध्यायेत् दुर्गां जयाख्या त्रिदश परिवृतां सेवितां सिद्धकामैः स्वाहा ओम नमः चंडिकायै स्वाहा ओम ऐं ह्रीं
क्लों वरदायै स्वाहा ॐ ऐं ह्रीं सर्वं ॐ मोहिन्यै स्वाहा